महाराज की जय। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर, धोल नर दया धोल। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर, धोल नर दया धोल। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर, धोल नर दया धोल। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर, धोल नर दया धोल। वा भाई वा। ए, सेवा नाम जणी एक अमृतेर घुटी छ। हा, सेवा नाम जणी एक अमृतेर घुटी छ। खायेवाळेर बीमारी कट जावच। पियेवाळेन तवा ओरी कळ मुसाफिर, धोल नर दया धोल। भाई वा। हाव, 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 हाव। सेवा नामेरो रस पिला मुसाफिर। धोल नर दया धोल। नरदय धोल। हाव। ते सेवा नामेर रसेन पिला। हाव। आणि नरदय धोल। अरे वा, वा, वा। का केरो छु म? हा। सेवा नाम जणी एक अमृतेर घुटी छ बा। शाबास। आणि जे ये रसेन पिवच, हावनी। वोन चव मालम वेजावच। वा, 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 वा। पियेवाळेन चव ओरी कळ मुसाफिर। हा, हा, धोल नर दया धोल र। चाली काय याडी? हावनी। Sit down, sit down. Bejo, Bejo. Bases, bases. हवा। हा। पियेवाळेन चव कळच बा। अरे वा। ये रसेन पिदे कोण? कोण? ये रसेन सती सामका पिदी। ये रसेन सती सामका पिदी, ओरी किरती अमर करलीदी। वा, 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 वा। ओरे भुरियारो कुणा कर मोल मुसाफिर, धोल नर दया धोल। भाई वा। ये रसेन साधु संतन पीदे। ये रसेन साधु संत पीदे, पितानी वो तो अमर वेगे। पोसेवाळे लोकेन कर खेळ मुसाफिर, धोल नर दया धोल। हा, हा। हाव, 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 हाव। केला गो मा। हा बरे। ये रसेन सती सामका पिदी। शाबास। अब ये रसेन काय माटी मनक्याच कोनी पिदे। आहा। ये रसेन बाई मनक्या पण पिदीच। पिदे, पिदे। ये रसेन सती सामका पिदी। हाव। ये रसेन जनाबाई पिदी। हाव रे। ये रसेन मीराबाई पिदी। हाव। वो पिदी करन उंदरो नाम आबा अंबर वेगो। अंबर वेगो। ओरे भुरियारो कुण कर मोल मुसाफिर। धोल न हृदय धोल। हृदय धोयेन दुसरो काही लागेनी। आहा। हृदय धोयेन काही वेद लागेनी। हृदय धोयेन काही वेद लागेनी। साधन सोडावेन काही लागेनी। वा भाई वा। राम नाम मुखेती बोल मुसाफिर, धोल नर दया धोल। भाई वा। नरदय धोयेन काही वेद लागेनी। कृष्ण भगवान कतरी तांडरी येती कच? 16,108। 108। काहीतरी तांडरी वेती कच बा। काहीतरी कोनी, वेती वतरी। वेती कच। हा, हा। मन काई मालम छेई चा। अरे वा। आणि म काई वो काळे मारो छेई चा। हा। 16,108 काहीतरी तांडरी वेती कच। वेती कच। महाराज काई वो काळे मारो छेनी कच। म काई वो काळे मारो छेई चा। हा। म्हणजे जे काही कच वो सामाई मेलोच म। अरे वा वा। 16,108 तांडरी येती कच। हा। पण कृष्ण भगवानेर एकच प्रेमिका येती। वा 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 वा। कृष्ण भगवानेर एकच प्रेमिका येती। ओर नाम र राधा। ऊच राधा। हा। ऊ राधा कृष्ण भगवानेन एक गवळणे माईन केलागी। केलागी, केलागी। एक ओळी माईन केलागी। शाबास। काई केलागी? काई रे? मुळीच नव्हतं रे कान्हा, आहा, माझ्या मना. शाबास। मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कृष्णा कुंजवना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. वा, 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 वा। मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कृष्णा कुंजवना. तुझ्यासाठी, हा, तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वना, आले वना, भाई वा। आले वना। केला की? तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, हा, तुझ्यासाठी केते तर टाळी वाजे लागो। हा, हो जा, हा। केला की? अरे वा। राधा गवळणेम केला की? शाबास। मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात। आहा। तुझ्यासाठी आले वनात। वा, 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 वा। ऊ राधा जको कृष्ण भगवान भेटेन वनेम गी कच। गी, गी, गी। राधा, हा, कृष्ण भगवान भेटेन वनेम गी कच। आहा रे। आबेरी राधा पण जावच बा। जावच नी। आबेरी राधा कृष्ण भगवान भेटेन जावच। जावच, जावच। पण आबेरी राधा जर का एकना चले गी, हा, हा। राधा ही परन, कृष्ण ही परन। परच, होटो आई नी फरन हो। हा। दोयरो मेळ छेई चा। होटो आई नी मुंबई टू गोवा पु। हा। हा। हवा। अरे वा। कृष्ण परन, राधा परन। शाबास। ताकि आब राधा पण सदेर छे, कृष्ण सदेर छे। आबेर कृष्णा सदेर छे चा नी। हवा। हा। आबेर कृष्णा पण सदेर छे। अरे वा। ऊ राधा जको देवी वेती। हा। करन गवळणी माई केलागी। हावनी। आबेरी राधा दादा गाना खप कावच। हा। 16 वर्षेरी जवानी। हाय गवळण उंदूर छ। तेल गवळण छ। 16 वर्षेर जवानी मार धाटी धाटी जाव। वा, वा, वा। जर कृष्णा पण आगे दी कच। हावनी। मुझसे शादी करो। थांब रे। हा। ओ कृष्णा। ये न बाटी खाता इंदूर आचे जोर, इंदूर नाक्यान येसन घालू लागस। कशेन घालायची? हानू खिचे बा थांब जावचो। येसन घालन हिंडू करो हमें लेन कधी बस। हवा। हा। म्हणजे का केरो छु मा? वा। वो कृष्णार उल्लेख काय म स्वतः कोनी किदो। आहा। कृष्णार उल्लेख काय म स्वतः कोनी किदो। हा। जन मार पेनार दादी कृष्णार उल्लेख गीदे माई केलागी। हाव रे। उ डोकरी गीदे माई उल्लेख किदी। काई किदी? कृष्ण भगवानेर उल्लेख किदी। आहा। काई केलागी? काई? काळो काळो कृष्णा, काळो बाई ए काळो। ए काळो कृष्णा, काळो बाई ए। काळो काळो कृष्णा, काळो बाई ए काळो। ए काळो कृष्णा, काळो बाई ए। काळो काळो कृष्णा, काळो बाई ए काळो। ए काळो कृष्णा, काळो बाई ए। काळो काळो कृष्णा, काळो बाई ए काळो। काळो काळो कृष्णा। काळो बाई। वन रमती रमेरो। चाळो बाई। जे कृष्ण भगवानेम आचे गुण वेते। हव। ऊच गुण केलागी। अरे वा वा वा। भला गुण का कोनी केलागी? हा। का किंवा येते कोनी। उंदूर गिदेन बटाली दी याडी। गिदे मोटाई गिदे माई। हव। पेना डोकरी पोथी कोनी वाची, पुराण कोनी वाची, वेद कोनी वाची, शास्त्र कोनी वाची। काई कोनी वाची रे। अब कोई कोई विचार कर रही है। पुरी हिंद्यानेरो रो उंदूर शब्द वो। कोई कोई विचार कर रही है। हा, हा। बेटा। हाव नी। पेनारी दादीच गिदी ती, पेनार दादा काई कोनी किदे काई? दादा बी लच नी। डोकरीम जोर छ, डोकरीम जोर छ तो डोकराम पण वती जास्त जोर छ। दादा बी खोळो चढा चढान लच नी। हा। होळीम लच दादा तो होळी माई। डोकरी ढेर गीद लीदी है। हव। पण डोकरा लेंगी लीदो। हा, लेंगी माईन केलागो डोकरा। लेंगी लीदो, लेंगी। हव। काई केलागो? काई? पागडी बांधेरो सेवा भाया केगो छे। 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 फेर ऊ तो लोवडी वडेरी मर्यामा केगी रे, चालो जावा रे। पोवरान। चालो जावा रे। उमरीन। चालो जावा रे। माहुरेन। चालो जावा रे, काई सेणेरो। भाडो लावा रे, चालो जावा रे, काई सेणेरो भाडो लावा रे, चालो जावा रे। वा। येना कच भजन सांभळ। दिते काई दादारो झटको। मस्त भजन सांभळ्यो छो याडी। हा। हा, बेसो, बेसो। काई सांभळेवाळ छू? अरे रे तो लढाई गिडाई मारो ले बाबू, हमारो तम लढाई मारो ना, हमें दबा दे एवढी रे तो। हा, डोकरा केलागो। हाव रे। पागडी बांधेरो सेवा भाया केगो छे। शाबास। ढेर ऊ तो लोवडी वडेरी मर्यामा केगी रे। चालो जावा रे। चालो जावा रे, काई सेणेरो भाडो लावा रे, चालो जावा रे। पेना डोकरा पण वसे वेते बा। हावनी, ताडेर ताड रे। पेना डोकरा म्हणजे हानू ताडेर ताड वेते। देख नी ऊंचे पुरे छ देख। हा। अबे बी देख उंदूर चेहरा साम कतरा तेज छ। देख मार दादा। आपणे चेहरा साम, उंदूर चेहरा साम देख। मार दादार मुचे देख, मुचे। देख, देख, देख। वोना केलागे मर्द मुचाळो डोकरा। हा। काई मुचे छ? अरे वा। आब जर पंचमीन झोका बांधा जर कतराई ऊंचा झोका लेगो। हावनी, झोका गाळा तुट जाय पण मुचे तुटेनी बापू। हा। वोना केलागे मर्द मुचाळो डोकरा। हाव। वोना केलागे पेनार लोक। उंदूर मुंडेम दात देख आबे बी कर कर। हा। उंदूर वय माई आपण आवगे नी? आपण आभा भा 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 भा। केलागो डोकरा, पागडी बांधेरो सेवा भाया केगो छे। शाबास। लोवडी वडेरी मर्यामा केगी रे। चालो जावा रे। चालो जावा रे, काई सेणेरो भाडो लावा रे। चालो जावा रे। डोकरा बी केती कमी छेई चा। छेनी। मार दादी केलागी। काई? काळो काळो कृष्णा। काळो बाई। वना रमती रमेरो। चाळो बाई। अत्राच कोनी। वना दाई दूध खायेरो चाळो बाई। वना दाई दूध खायेरो चाळो बाई। काळो काळो कृष्णा, काळो बाई, काळो। काळो कृष्णा, काळो बाई। भाई वा, भाई वा। वना मुरली बजायेरो चाळो बाई, वना। मुरली बजायेरो चाळो बाई। वना गोपिका नाचायेरो चाळो बाई, वना। हे गोपिका नाचायेरो चाळो बाई। गंगाराम पवार, मंडपेवाळो, मंडपेवाळो। हा, हिंदू शांती 101 रुपया सब भेट। धन्यवाद, धन्यवाद। सुपर आवाज। चालू भजनेन सुरुवात। एक नंबर सेटिंग। हा। माईक जबरदस्त। वा, वा, वा। माई पेवाळो पण जबरदस्त। एक नंबर छ बा। हवा। आता से कसारी कारभार नंबर एकेरो दिसारो। नंबर एकेरो दिसारो, तांडो आसो छ। तांडो आचो छ। आचो छ। तांडेन आचोच का बा? आचोच का? हवा। हा। भला केन काय मातेम धूड भराय। छेनी, ये तांडेन कुणसी वातेर कमी छेनी। छे चा। कारखानो आवडा बोलो कनच छ। हा। प्रत्येक घरे माईर एक मनक्या कारखानेप छ। करन तोन अतरा पिसा दिने छ। हवा। रोड पे ओतरा टकाटक छ। हा। अरे रोडेन काय होगो? छेनी। टकाटक छेनी। टकाटक छेनी। आबाल हम जोकर हम एवढी आरे। रोड टकाटक छ, फक्त गाडी घोडे अतरा पाणी माईन चालच। रोड छे चा। हा। तम काय करो मालम छ काय? वा। आपका जोकर म हुबरू छु। हा। मन वोट दो। हा, महाराजेन हुबो। हा। हुबो करो महाराजेन। मन हुबो करो। हा। मन आमदार बनाव, काय चायनी मन। हा। हा। आमदार बनाव। काय चायनी मन दुसरं। हा। आणि रोडेर बजेट आये जोको पुरो खाली देन वाट लगा दो। केना? देन ताई वाट लगा दो। काय करायचे बा? हा। म्हणजे केला की मार दादी। आवा। वन रमती रमेरो चाळो बाई ये। शाबास। काळो काळो की दिसना। काळो बाई ये। जे आचे गुण येते ऊच केला की। हावा। ओचे छिचाबर मांगो। भला शब्द थोडी जाय दिनी। आचे छिचाबर मांगो, आचे। आचे मांगो या। छिचाबरून वळण लगाव। आचे वळण लगाव। मार याडी मन वळण लगाई। ओर याडी वळण लगाई। मार याडी मन वळण लगाई। कुणाल महाराजेर याडी ओन वळण लगाई। जन म भजनेन आवचू। हावा। जन मार याडी मन कच। हा। बेटा कुणाल। बेटा कुणाल। भजनेन जातो जो। जातो जो। भजनेन जातो जो। कार्यक्रम आचो करतो जो। कार्यक्रम आचो करतो जो। लेवी तारीख केरी मत पाडतो जो। मत पाडतो जो। हा, खिसो भरन पिसा लेन आतो जो। कोण कच? तारी याडी। मार याडी? हा। काही मत क बा। हानू केनी। मातेन तेल लगान, मातो वान टिको लगान, वाट लगायवाळ तारी याडी तोन हानूच केवाळ हे की नी? हानू केनी। कोई फुकट भर रात भर बलडातो जो। अरे याडीर ममता अलग रच। अलग रच। भाई जर भाई भाईन कच। हा। म्हणजे भाई भाईन कच। वा वा। कसे कियो कार्यक्रम? हा, हा। भेन भाईन कच। मस्त हियो काही? हावनी। कतरा छुटे? हा। बाप कच। पूछच। लिया काय पिसा लेन आवगो काही? हा। पण याडी कच। हा। बेटा कुणाल। आहा। भजन कसे को हियो? आचो हुयो क? वाटेन जातो ना काही खादो? काही खादो काय बेटा, पाणी गिणी पिदो? प्रवास आचो हुयो? सार रात जागोईस बेटा, जरा कांडी सोजो नी। हवा। तकलीफ बिकलीफ हुई बेटा तोन? ओन याडी के लागे बा। आकी दुकरीच काय तारी? तार कांदा गिंदा दुकरोच बेटा। बलडा बलडा। ओन याडी कच। हाव। हा। वा। के लागी डोकरी, काळो काळो की दिसना काळो बाई ये। हाव। म्हणजे वसे छिचाबर जन्मेन आवच पण वळण वसो लगावू लागच। वळण आचो लगाव्या। आचे जर वळण लगा तो छिचाबर आचे आवच। आचेच आवच। छिचाबरून शाळा शिकाव, शाळा। शाळा शिकाव। अब कोई कोई करे बेटा। हा, हा। शाळा रात्रा ज्ञान देरो छी, तू कसे एवढी भीक मांगरो छी? हावनी, पण हमार महाराज जो कोणी रात्रानी भजन करच अन दडमान शाळा करच। मग भजन पण बोलू छू, शाळा पण जाऊ छू। दोई काम चालूच महाराजेर। हा। हा। म्हणजे मन समाजेर कनवळा आवच। हावनी। समाजेर कनवळा आवच। 11वी, 11वी। काय वा? हावा, काय कोण शाळा शिकू छू मग। हावा, शिकच महाराज। मग समाजेर कनवळा आवच। कनवळा, समाजेर कनवळा आवच कन रातवा डोकरो हिंडच। हा। हावा। मग जो कोण रात रात भजन बोलू छू, परभाती शाळा चले जाऊ। हा, फक्त समाजेर कनवळा आवच करता डगरो हिंडच। समाजेर कनवळा आवच। हा। अरे मच कोणी आचे आचे लोक कार्यक्रम चले गे। ओर सारूच कररो छू, जरांगे पटल्यान मन हुबो करी चाय कोई करन। काही मत करे बापू। दोई सारखेच। हा। काय केरो छू मग? हा। वसे जर छिचाबर जन्मेन लाय, छिचाबरून जर शाळा शिकाय। अरे वा। आणि तमेन पण केदू भ्याव। हाव। मारवा सांभळो। हाव। तम मार मित्रच छो। हावनी। आपण कार्यक्रम हेता मध्ये आपण रमेन जावा। वा, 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 वा। मारवा सांभळो। सांभळो। शाळा शिको, शाळा। शाळा शिको। भजन काय केला गो? काय रे? शाळा शिको रे भाई, शाळा शिको रे। भजन केला गो। शाळा शिको रे भाई, शाळा शिको रे। हा, हा। शाळा शिकेती बापेर नाम बढिये। वा, वा। तार याडीरो शेला वाळेर माई वडिये। शाबास। सारी भारतीय झेंडा फडफडिये। अरे वा, वा, सारी भारतीय झेंडा फडफडच। हावनी। म्हणजे शिक्षणेती काही फायदे होतो बोल तमेन केदू छू मग। हाव। एक बारकीस वाते मा तमेन फायदो केदू छू मग। कधी महाराज? शिक्षणेती काही फायदे होत? काही वच। आत तम देखेरो। हा। तमार हातेर एखादी कोईतरी व्यक्ती शाळा शिकन एखादी सर्व्हिसेन लागमेलो ये। लागमेलो ही। आणि भारत सर्व्हिसेन कत्तरी शहरेम रेन जामेलो ये। अरे वा, वा, वा। कोई ना कोईतरी वियेच नी। हावनी। कोईतरी नोकरी लागमेलो ये। हा। भारत शहरेम ही ये। हा, रतच बगर शहरेम जायरो तो को सण त्योहारेन घर आवच। हावनी। ऊ नोकरी वाळो। अरे वा। सण त्योहारेन घर आवच। आवच, आवच। जना तम उंदूर छिचाबर देखेरो। हा। कसे रच? पिळे जरत। गोरे पान रच। गोबेस, गोबास गोबा। रुये सरी कर, रुये सरी। नरमे गार गाल। हा। हाव। आपण जर उंदून 20 रुपया दिने, हा। उंदून जर केला गे, हा। बेटा पिंट्या। पिंट्या। एक पप्पी दे ना। हा, नाही, नाही, नाही। उगाच नाही, नाही, नाही। माझी मम्मी मला मारते कच। मला माझा पप्पा भांडते। हा। 20 रुपयाम सिटी मारो, 20 रुपयाम एक पप्पी देनी। देनी, देनी। सिटी मारो। हा, उंदूर गाल वला जावच। हा। हा। आणि आपण एवढी चिजा भरून 20 रुपया मत दो। 20 रुपया कशेन द्यायची? 5 रुपया। रुपया तो 5, 5। 5 रुपया देन सारी दन अनलिमिटेड चुमू करनी। जत्रा चुमेरचं वत्रा चुमो। हा। वर 100 चुमो, लाल चुमो, जे चुमेर म्हणजे मुंडे माती मुंडो। तुम्ही 10 रुपया पण मांगे नी, 5च दो। हा बा। हा, सार दन ओटीम लेलो। सिटी मार चिजा बरोबर वळण अलग रच। हा। आबू जन शेरे मारो छोरा जन शाळाम जावच। अरे वा। जन उंदूर बॅगेम देखेरो। देखेरो। दप्तरेम देखेरो। देखेरो। मस्त विषय पकडन वही। सिरियल येती। आचे मार पुस्तक। हा, हा। जत्रा पुस्तक गरजेचं वत्रा पुस्तक शाळाम ले जावचं। बाकी घर मेल जावचं। आणि आपण एवढी चिजा बरोबर दप्तरेम देखेरो। ई देखेरो हाट करेर झोऱ्या। वागडा एक वही पण घर रे देनी। हा। गटडो बांधलेन माथेप लेन ई जा। आणि ओमाय बी एवढी एवढी देखेरो फरी तुरीर टप्पर। हा, ओम बोरेर बीजा। हा। दुसरं काहीच रे नी। ओम तुरीर छोला। हा। वा, वा। शेरे माय चिजाबर जसे शाळाम जावचं वसे गच्चप घरेम डिगरे आवचं। निवांत घर आवच। पण आपणे खेडा मारो छोरा जातो नाही सदेर जायनी, आतो नाही सदेर आयनी। आयनी। होटो आतो ना तो असो आवच। हा, हा, धांगड धिंगड। एकानी जर वाटेप जर कतरी कतरा बेटे रही। अरे वा वा। हाटकन वर कतरार पुचडी पर्या टांग दिये। हा। हाटकन एकांदी बुडे ठाडेन गाळी माळी देतानी आये। हाटकन केरी आंबार झाडेन आंबा भाटा मारिये। उ शेरे मार छोरा जको गचप घरेन आदावच। हाव। पुटे परेर बॅग काढच, मस्त हात मुंडो धोवचन बादेन बाटी खावच। वा वा वा। पण आपण एवढी छिजाभर जसो घर आवच। हाव। पुटे परेर बॅग काढच अन बॅगेन असो फेकावच। असो फेकावच। परत रे जायचे। घरे मार धडेर माच्या रे पर हेटेन। म्हणजे दुसऱ्याला पतोच न लागेंचा। जल्दीशीन लाभी जाय। आणि जसो दप्तर फेकावच वसो वकलडी धासस। वा, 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 वा। कत धासच? हा, वकेलडी। वकेलडी पर्या। हा। म्हणजे दुसऱ्या दनेर तयारी करस। हाव नी। दुसऱ्या दनेर तयारी म्हणजे डबला डबली येणं लावच। परबाती जर छोरा निंदे म्हणून भारती जर आवाज आवगो। हा, हा। डबल रोटी वाले। आओ। तो छोरा वर याडी निंदे मच कस। हा। याव। आओ। मामा आव गो। आव गो या। डबल रोटी ला, डबल रोटी। हा, मार कालेर डबलीक डबला दया, ओम डबल रोटी, आज आवच कस। केनी मामा के दे भडा। हा, हा। केला गो मा। शाळा शिको रे भाई, शाळा शिको रे। हा। शाळा शिकेती बापेर नाम बढिया। हा, हा। तार याडीरो शेला वाळेर माई वडिया। हा, जना भारतेम झंडा फडफडिये। हाई वात कळेन चावच। हा। पण हाई वात कळी केना? केना रे? हाई वात कळी मारे कवली वाळेना। ए, कशाने रो मुदोली दोदन। गुरु नामारे गोसारी बाबा, ए मानिया। अरे भाई। हाई वात कळी मारे गवाली वाळेन। आहा। शी कशेने रो मुदोली दोदन। वा, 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 वा। गुरु नाम हवे गोसारी भारते मानिया। आहा। नाईक साहेबेन वात कळी। कळी। शिक्षणेती काहीतरी फायदो वच। वच। जर नाईक साहेब शिक्षणेरो मुद्दो हाते माय लिदो। आहा वा। करन वरो नाम गाजो। जगेम नाम वेगो। जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वात केला गो। हाव रे। शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. आहा। जो पिईल ते गुडगुडल्याशिवाय राहणार नाही. राहणार नाही. शिक्षण वाघिणीर दूध छ। वा, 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 पण वा। पियेवाळो लागच। हावनी, हावनी, हावनी। ये भजनेबद्दल चिल्लरचं काय? कोणी नाम क्यों तो चिल्लर होटो झेल जाव। खिचरो कोणी रे? म्हणजे एरी देत वाळच नाही। काहीच नाही। हा। वा। म्हणजे का केरो छु मा? कहा। म्हणजे छिजाभर आचे मांगे बऱ्या काहीतरी कार्य पण सेवा पण ओसोच करत बा। हावनी। हाव। हा। जन वाघिणीर दूध काच? कहा। म्हणजे का केरो छु मा? हाव रे। वाघण वेती मार हुनकी याडी। आई कसा ए बेन वळण लगाडी। अरे पठे बोल। गुरु नानक दो सारी भारत मानिया। भाई वा, वा। ओरो नाव वेगो सारी भारते मानी। भाई वा, भाई वा। वागण वेती मार हून की याडी। आहा। नाईक साहेबेन वळण लगाडी। वा, वा, वा। ओरो नाम वेगो सारी भारते मनिया। आहा। जना हुनकी याडी वागण वेती। अरे वा। जना नाईक साहेबेन ओचो घडाई बा। हावनी। हवा। आहा। कारण नाम ओरो आबा अमर छ। हाव रे। आणि अमर जर करेर विये, शाबास। तो वळण ओचो लगावं लागच। लगावं लागच। बायलर गिलर बुमला गिमला खरान काही फायदो छेनी। छेनी। हा। वळण लगाच केवढा काहीतरी आचोद लगाय रो। हाव रे। हवा। हा। कारण हे बापू पर्यंत भजन बोलूच बा। वा, वा, वा। कारण भजन काय केवच? हा। बेटा रोवच एक बार, बेटी रोवच बारोबार, बेटी रोवच बारोबार, बामण केरो आधार, हे बामण केरो आधार। बेटा रोवच एक बार, बेटा रोवच एक बार, बेटी रोवच बारोबार, बेटी रोवच बारोबार, बामण केरो आधार। बामण केरो आधार। बेटा रोवच एक बार, ए बेटी रोवच बारोबार, बेटी रोवच बारोबार, बामण केरो आधार, ए बामण केरो आधार। बेटा रोवच एक बार। भाई। बेटी रोवच बारोबार, बेटी रोवच बारोबार, बामण केरो आधार। ए बामण केरो आधार। 29 तारीख सातवे महिना, 2026 सालेम। म्हातारो तूटो आधार जना। म्हातारो तूटो आधार, बेटा रोवच धारो धार धार, बेटी रोवच धारो धार। बेटा रोवच एक बार, बेटी रोवच बारोबार, बेटी रोवच बारोबार, बामण केरो आधार। बामण केरो आधार। ये भजनेबद्दल बाळूभाऊ राठोड, ढोलकीवाळे। हा, ढोलकीवाळे तो तम। इंदू सामती 51 रुपया। परसराम धनु राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। ये मनाचं काय? कोणी उंदून दे जोशी ये बी। लवू राजेभाऊ पवार, इंजिनियर, इंदू सामती 51 रुपया। अंकुश राजेभाऊ पवार, MBBS doctor. हा, ये डॉक्टर साहेब ये सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। हा, अंशाबाई राठोड, ये बापूर साळी, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। केशव चव्हाण, इंदू सामती 31 रुपया। मत्तूबाई चव्हाण, इंदू सामती 21 रुपया। शेवंताबाई राजेभाऊ चव्हाण, इंदू सामती 21 रुपया। वसंत मानसिंग चव्हाण, इंदू सामती 21 रुपया। शशिकला संताराम राठोड, इंदू सामती 21 रुपया। सागराबाई सुंदर राठोड, इंदू सामती 21 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, वा। हा, केलागो मा। हा। जना 29 तारीख वेती। हा। जना सातवो मिना वेतो। अरे वा। 2026वो साल वेतो। शाबास। बापू छोडन चले गो। हा। वो बेटी बेटा विचार करन, नाती पोत विचार करच। वा, वा, वा। मारो दादा ये बाजप सुतो विये। हा। मारो दादा ये थाळीम बाटी खातो विये। मारो दादा ये आंगळे माई हिंडतो विये। हाव। हा। लारेर सनेन मारो दादा वेतो। वेतो, वेतो। दादा कंदी पिसा मांगे, दादा खिसे माईती पिसा काढन दे दिनो। दादा 10 रुपया, 20 रुपया हमेन दिनो। पण आंगेर सनेन देवाळो दादा चले गो आज। का केरो छु मा? हा। बेटा रोवच एक बार। ए बेटी रोवच बारोबार, बेटी रोवच बारोबार, बामण केरो आधार। ए बामण केरो आधार। ए बेटा रोवच एक बार। ए बेटी रोवच बारोबार, बेटी रोवच बारोबार, बामण केरो आधार। ए बामण केरो आधार। माऊली महाराज, इंजिनियर। हा, ये ताई सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वालाबाई राठोड, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। आ विचार कर बा। हाव रे। अब गोरमाटी केती कमी छ काई? हा, हा। केती कमी छ? छेनी, छेनी। ये गोरमाटीम इंजिनियर। अरे वा, ये गोरमाटीम डॉक्टर। ये गोरमाटीम कलेक्टर। ये गोरमाटीम तहसीलदार। हावा। वा, वा। से एक गोरमाटीम छ। ये गोरमाटीम आमदार। पण ई गोरमाटी केती कमी छ? कत कमी छ? गोरमाटी केती कमी छे? छेनी नी रे। पण ओर सारू जागवण लागच। हा। ओर सारू गोरमाटीन एक येवण लागच। वा, वा। का की गोरमाटी केती कमी छे चा। हा, हा। मार दादी बाजे पर्या बेटेरी। अरे वा। म मार दादी एकडी जाता बेसगो। हा, हा। जर मार दादी एक काहीतरी एक बारकी ओळी लखन दिनी ती मन। वा, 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 वा। मार दादी काहीतरी एक बारकी आपणे गोरमाटी छिटा पर्यंत ओळी लखन गी। दिनी, दिनी। काई केलागी? काई रे? गोरमाटीरो लोई भारी तडका छे, याडी सेवाई गोरमाटीरो लोई भारी तडका छे, याडी सेवाई। गोरमाटीरो लोई भारी तडका छे, याडी सेवाई गोरमाटीरो लोई भारी तडका छे, याडी सेवाई। गोरमाटीरो लोई भारी तडका छ। याडी सेराई गोरूरो लडका छ। याडी सेराई गोरूरो लडका छ। अरे वा। गोरूरो लडका छ। हावा। पण कना छ? कना? ओर सारू गोरूरो वे सारू काम असो करू लागच। हा। का केरो छु म? हा। गोरमाटीरो लोई भारी तडका छ। याडी सेराई गोरूरो लडका छ। लोई भारी तडका छ, याडी सेराई गोरूरो लडका छ। सळसळ कीदो गोरूरो लोई। बापरे हात वेळा आई। वा भाई वा। काई गड गेलो पुरा हाडका। गोरमाटीरो लोई भारी। अमोल पवार, मंडप डेकोरेशन वाळो, इंदू सामती 51 रुपया, रुद्र प्रताप राठोड सामती 51 रुपया, वनिता परशुराम राठोड, ये बापूर बोडी, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। अविनाश नामदेव राठोड, हा, आर्मी, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वा, वा। केलागो मा। हाव रे। एक गोरमाटीम आर्मी छ बा। हावनी। अब आर्मी म्हणजे काय साधा मनक्या छे? हा, हा। आर्मी काय साधा मनक्या रेनी। अरे वा। जे देशे सारू लढेवाळ मनक्या। हा, हा। एवढी देर आपण आयसीएम खावचा। शाबास। आपण अतरा आचो माल बेटे रेचा। हाव। केर लाजेम? केर लाजेम? केरे? आर्मी लाजेम। शाबास। वो बिचारो आर्मी देशेर बाउंड्री जाता लढरोच। हाव रे। कारण अतरा आचो माल बेटे रेचो। आवडा आवडा युद्ध येरे जेन थोपरेच। लोक देशे सारू लढगे। लढगे। वो मरतानी उरगेच। शाबास। कारण ओरो नाम अमर छ। वा, वा, वा। भजन काय केलागो? काय? शूरवीर लोका वो तो देशे सारू लढगे। सवाशे बापू तळा बजागे रे। हे शिवा दे दे सवाशे बापू। आओ, शूरवीर लोका वो तो देशे सारू लढगे। सवाशे बापू तळा बजागे रे। मरतानी लोक हे जीवते रेगे, चवाके मा पुतळा बंधा। शूरवीर लोका वो तो देशे सारू लढगे, चवाके मा हे जीवते रेगे, चवाके मा पुतळा बंधा। हे स्वतः मनेरी बडाई कोनी कीदे। हा, आचे आचे ती वो लढाई कीदे। पेमा आडे, इंडियन आर्मी, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। वो स्वतः मनेर बडाई कोनी किदे। हा। अब जे काही छ, वा, वा। जे आपणे भारतीय जे इंडियन आर्मी छ, अब एवढी अतरा आयसीएम खारे छा, हा। पण काही काही आर्मी तो कोण आपणे छाती माई गोळी खारे छ। अरे वा, वा। एवढी आपण दवाई खादे, हव। वो छाती माई गोळी खादे, शाबास। वंदरो सन कने बरोबर कोनी यो। हव रे। हव, वसे सुरवीर बेटा मागेन चाय। हाव नी। का केरो छु म? हा। सुरावीर लोका वो तो देशे सारू लढा। ए, देखो जबान माणसाना कोडी खादे। ठाले कपडा ओर घर आवगे। ए, सुरावीर लोका वो तो देशे सारू। हा, निकिता रघुनाथ राठोड, पोलीस। हा, महाराष्ट्र पोलीस, इंदू सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। तांडो घणो हाय फाय दिसारो भडा। हा। तांडे माई army, engineer, doctor. हा। बा। साधारण थोडीच छ। समाळन बोले सात। हा, ओन तांडो लोणवळ कच। हा। सेवागड। आतेर लोक काय साधा अधिकारी कोनी। हांगे वस्तावळ महाराज कच न का हांगे करणी महाराज कच। वा, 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 वा। ताडेर ताड दिसारेच। हा। हा। ताडेर ताड तो दिसारेच। हा। पण समाळन बोलेस। हा। मंगाळेन भाटा मत मारेस। काही करेनी बापू, मन मालम, म चार पाच वेळा सामेलो छु। काय चमकेर तो काय करत छे चा? लिंगरी तांडो काय न लोणवळ तांडो काय एकच। हा, 50 किलोमीटर फरक। झपकाय तरी तोन झपकाय, हमार सामू मत आय तो महाराज। तोने आता कोई झपकाय नी बा। हा। तोने एक वात केदू काय मा? केदो नी। ये बेटी जको से मार काकी दादी। वा, वा, वा। ये बेटी जको। हा। से मार काकी दादी। हा बा। ये मार काकी दादी। वा, वा। वो लाल बेटी जको मार फुफी। हा। ये एवढी री मारी नानी। हा। से मार काकी दादी। वा, वा, वा। ये मार काकी दादी, ये मार काका दादाच बा। ए, इंदुन काका न केणो। हा? उंदुन मामा, नाना, फुफा, दादा हानू के देरो। हाय? हा? घोळे जाऊच। बरोबर छ। तू काय? बुडे बुडेच आपणे दादा सरीच छ। काका केदी काय वच? हावा। काका केदी काय वच? हडी। काय वच पचा? नंबर लेलच आपण आबो। केरो? होळीन कलर लगायचा। काय मत करे। हा। होळीन कलर लगाय सारू। केणू नानो। हाव। इंदिरा गांधी मोठ छ केरो। इंदिरा गांधी सोबत वाया करले। म्हणजे का केरो छु म? हा। हाव भा, म केरो छु म। अरे वा। काका दादा म्हणजे मामा फुफा जे छे जको छ। वा। केला गो मा। हा। सुरवीर लोक वो तो देशे सारू लढगे। आहा। चौके पुतळा बंधा गे रे। हाव रे। मरतानी लोक जीवते रेगे। आहा। करतानी उंदरो नाम बाबा अंबर छ। छ, छ। आणि काहीतरी लाला कीर्ती मेलन जाईन छा। वा, वा। का केरो छु म? सुरावीर लोक वो तो देशे सारू लढगे। बाबू, मार हातेती पाप हे जावळ तू रे। फाशी देन मारू केची काय हात्या? मार मोठा पण फाशी बेच जवळ त्या बाल बेटा। हा। टेन्शन मतलब काय करून मा। हा। गाळा ला, गाळा। तमेन केदूच मा। हा। आप कतरा जोकडं आपण भजन बोल रेचा। बरे वा। काहीतरी ओळख पण केद्यांच्या। हावनी। आप कतरा भजन बोल रोचू मा। बोल रोची नी। तमेन से केदूच मा मार ओळख। हा। मग बोलेवाळो बालकवी कुणाल महाराज। हा। ई मारो मोठ बापूस। हाव। हाय मारो मोठ बापू। अरे वा वा। ई मारो बाप, ई मारो दादा। हा। ई जे काही तमेन दिसाळो तो मारो गोरोपान दादा। हव। ई मार दादास। अरे वा। ई मारो मामा ढोलक्यो जाळो। हाव। ऊ लारेर मार काकास। हाव। ई मार मोठ बापूस। ई तार बाप छ। हा। ये दोईर जोगो जोडी जे, ई मार मोठ बापू, ई मार मोठ बापू, ऊ मारो मामा, ई मारो काका, ई मार बाप, ई मार दादा। ई तार बाप। आचो मार परिवार हम सोबत लेन फरियाद आम्ही कती हाव नी। तार बाप देख नी। तार बाप कुठे लागती बेटो नी। हावा। तार बापेन वटाडन देख नी एकला। कतीदार गरज छे चा? हा। का केरो छु म? का रे? भजने माई केला काहीतरी वळण लगायन चाय। हा। आणि वळण लगान जाव। हा। आता केरी काय भरोसो छे चा? केरी। जना तुकाराम महाराज भजने माई केला गो। काई को? ये ना मळगो रे। मळगो रे नंदेरो नंदलाल। हा। सासर नाही जाणो। काय? सासर नाही जाणो। कतन जाणो? हानूच केला कोण महाराज? सासर नाही जाणो। सासरवाडीन ना जाणो के लागो। येंडो हेगो काय तू? हा, हा। सासरवाडीन नाही जाणो कस? सासरवाडीन जाई धोको जाव। तोन काय मालम? हा। सासरवाडीन मजा काय रे जको? मन मालम छ, तोन मालम छ काय बस? हानो कोनी केरो रे? तारो भुंजेच कोनी तीन, तोन काय मालम? ए। म्हणजे हानो कोनी केरो मा? हा। मारो बाप जर मार नानी नानार घर जावच। अरे वा। तो मार नानी, मारो जमाई, मारो जमाई। अरे वा। पुरी करू की लस्सी करू, हा। भज्या करू, सुकाणी करू। बतके नाही, पकोडा उच करलं तार नानी। जळ कुकडीना पकोडा उच करन हसत मार नानी। हा, रोडेन धाटी हिंडस। जमाई आयच करन। सासरवाडी घण मजा रच। हा। मग बात कळी। एक टांगेरो जमाई, दी टांगेरो कुकडो। काय केरो छू मा? एक टांगेरो जमाई, दी टांगेरो कुकडो। म्हणजे केलाग भजने माई केलागो। हा। म्हणजे सासर नाही जाणो। वा, वा। सासऱ्यान जाणो लागायचं। हा वा। हा वा। सासरवाडीम जाय पर्या काय धोको बिको वेनी। हाव नी। बकम मजा सासरवाडीम। हाव रे। हानूच एक वात ध्यान आवगी मना। हा। काय यो मालम? काय? मार मोटा बूर घर तो वर जमाई आयो। अरे वा वा। मार मोटा बू घर जमाई आयो। हाव नी। अब जमाई आयच के बरा मार मोटा बू दुसरो काय खाये नी। खाई नी, खाई नी। फक्त बायलर खावच। हा। सस्ते मस्त। सस्ते मस्त उरका सारू फक्त बायलर खावच। हा। अब नवीन जमाई आयच के बरा मार मोटा बू। हाव। 1 किलो बायलर लियाय। अरे वा वा। अब लायो तो को लायो। हा। मार मोटाडी कन लानतानी दे दिनो। दिनो, दिनो। अन मार मोटा बून केरो। हा। ये मार मोटाडीन केरो। वा वा। हिला। हा। नवीन नवीन जमाई आयवच। अरे वा वा। आचो माल नंगर वंगर नाक। हिल। अब नवीन नवीन जमाई आयच के बरा मार मोटाडी पण मस्त आचो माल नंगर वंगर नाकी। हाव नी। अब वंगारी तो कोण वंगारी। हा, हा। माई नंगार शिजरो। अरे वा। भार तो कोण मार मोटा बूर जमाई बेटे रे। अरे वा वा। भार बाजे पर्या। हा। माई नंगार शिजरो। माई नंगार शिजरो। जुजु माईती नंगाळेर वास भार आव। आव। जुजु पामणो। जुजु जमाई जको पाणी गल। माई माई पाणी गल। हा। का की पोटड्या पामणो। हाव नी। बकम दनेती मळी कोनी काय कोना। चार दिमिनारो खातो तोच कोनी काय को। हाव। हा। माई नंगार शिजरो न भार पामणो पाणी गलरो। वा, वा, वा। अब मस्त नंगार शिजगो बा। हाव। नंगार शिजगो न मार मोटा बू न वरो जमाई बाटी खाईन बेस गे। बेस गे, बेस गे। अब बेटे लोको बेटे। हाव। मार मोटाडी मार मोटा बून एकच कडची घाल दिनी। हाव। ओ माई बसेगो के दिनो। आवर लिदो। पण जमाई। हा। जत्राई दुआ आव। अरे वा। तरी पामणो कोनी केनी। कोनी केज नी। म्हणजे हानो हात घालेज वाळो कोनी। आकळाय भंबळाय जमाई रो। आहे तक। आहे तक। आहे तक। हा। हात मध्ये घालेज वाळो कोनी। हाव नी। अब मार मोटा बू बिचारो आकारेम खाल दो। हाव। पण मार मोटा बूर जमाई जको आकारेर भार खादो। हाव नी। अब खाल दे बाबू बाटी। हा। खालेर बादे माई सोगे। अरे वा। सुते लोको सुते। हा। रातेर 12 वाजता बायलर वळवळ किदी। पेटे माई खळबळ किदी ऊ। नींद जागी वर। म्हणजे माई माई मस्त आंधी तुफान अवधान बिवधान से एका छुटलो। अरे वा। माईती बायलर फोन लगारी। हा। हॅलो। ओ। म आरी छू। संभाळ। म आरी छू। संभाळ र कलागो। हाव। हा। पामणो धेर जोर काढ रो। हाव नी। पामणेन लाज वाटरी नी। हा, हा। पामणो मने मने विचार करो, आपण जमा मार ससऱ्यान वटाडेन ले जाव तो ले जावच कु काय? हाव। अब नवीन नवीन जमाईन तांडेरो काहीच मालम कोनी। हाव नी। शरमारो ससरेती। जोर काढ कारण कतराक जोर काढे वाळो। हा। कतराक जोर काढे वाळो। फीस वडेला लाग गे वरन काही। हाव। हा। पर देखता देखता परबातीर 4 वाजगे। अरे वा। 4 वाजगे ना आजी जो माईती बायलर फोन लगारी। हा। हॅलो। हॅलो, संभाळ म मुंडे पावगी छू कलागो। अब मने मने विचार किदो। अरे वा। अब पेलेच मार मोटा बू जको शेरेम रेवाळो मोटा बू। हाव नी। ई पामणो आमेलो, शेरे माई आमेलो। हाव, खेडा मायरो जमाई। खेडा मायरो जमाई येतो। वा, वा, वा। शेरे माई आवगो। हा। आपण काही कळ कोनी नी। हाव नी। सिटी म्हणजे खेडा मायरो जमाई। वा, वा, वा। वा, शेरे म्हणजे बाथरूम गिथरूम रच। हाव। अब खेडा मायरे बाथरूम गिथरूम काही मालम। काही मालम। काही मालम कोनी येतो। हा, हा। बिचारो सिटी माई येतो। अरे वा। सिटी माई आवगो। आवगो। आपण बाथरूम में बेसरो काहीच कळे नी। काही मालम आहे ना। ई धेर जोर काढ रो। एरो पेलो टाइम र। पण येन जोर रान दम निकळ रो कोनी। निकळे नी, नी। कतरा काढन काढा, कतरा एकदम काढायला जुई बी। अरे वा। आजिक माईती बायलर फोन लगारी। हा, हा। हॅलो। संभाळ। अब काही खरो छेनी रे। फुटच का लागो आप संभाळ। हव। हा। पामणो जको आब विचार किदो। हा। अब जर काही मेळमाळ न लगायो। अरे वा। पण काहीच वे नी। हा। पण पामणो जको चारी वडी रूमे माई दिटो। रूमे माई दिटो न पामणेर नजर पणीप पडी। हा। के पर? पणीप। पणीप। हा। पामणेर नजर पणी पड्या पडगी, पामणो आंग पाछा काहीच विचार कोनी किदो रे। हा रे। मोकळे मनेती पणी माई। ओमच केवायसी कर लिदो वर पणी माई। हावा। हा। अब मोकळे मनेती पन्नी सोबत काम कर लिदो। शाबास। अब मने मने विचार किदो। हा। अब येन फेकाव तो फेकाव कत? कत फेकू? हेट फेकाव तो घर छ कलाग, लोकुर आंगणो छ। हावा। केरी पत्रे, केरी बिल्डिंगे पड जाय कलाग। पामणो चारी वडी दिटो। दिटो। पामणेर नजर ऊपर पंखा पर पडी। शाबास। परभाती 4 वाजता लाईट जा मेली। हावा। पंखा बंद येतो। हा। पामणो पन्नी माई मेल मेलो, मस्त लगे आचो माल काम कर मेलो। हावा नी। अब मने मने विचार किदो। हावा। आपण फेकेन जागा छे जा, एवढी एवढी दिटो तो पंखा नजर पडी। पडी। आंग पाछा काई विचार कोनी किदो। हावा। मोकळे मनेती पंखा लटका दिनो। अरे वा, वटा पन्नीन पंखान माय अटका दिनो। परभाती 5:30 वाजता लाईट आई। छुटी लाईन। पामणो लटका दिनो, जसो पामणो लटकाय, वसो, हावा, घरेन धासगो बीटा। फॅनेरो बटन चालूच र। हावा। ऑटोमॅटिक लाईन जा मेली ती नी। 5:30 वाजता लाईट आई। लाईट आणो। फॅन, फॅन फरेरो। आहा। चारी वडी पिळो झर्र थेगो। अरे वा वा, पुरे भिताडेन कलर मार दिनो। पिळो जरा चारी वडी कर नाको। शाबास। अब परभाती जको ससरा जमाई उठे। उठे। अब ससरा न सासू उठे। हावा। अब मने मने विचार किदे, काई काई जमाई येतो रे ई। हा, हा। असो कधी जमाई रच काई? वा, वा। जणू ससरो जको भंगीन बलायो। हा। भंगी, भंगी। वा, वा, वा। घर साफ कर भंगी रच ने। हाव नी। वो भंगीन बलायो। बलायो। अन भंगी आवगो। आवगो। जन ससरो जको भंगीन केरो छ। आहा। हे घे। हे घे 2000 रुपये। तुला 2000 रुपये देतो। हा, हे साफ करून दे म्हणे एवढं। एवढं एकदा साफ करून दे। वा, वा, वा। वो भंगी आयो, सेती पहिले चारी वडी दिटो। हा। चारी वडी दिटो, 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 आणि यंगडा एकनाथ ससरेन के लागो। वा, वा, वा। तुम्ही मला 2000 रुपये द्याले। हा। मी तुम्हाला चार देतो। वा, वा, वा। पण हे असं हागलं कोण, त्याचं नावच सांगा केला। सांगा केला। अरे मने विचार पड गे नी रे वनबी। हा रे। असो कोण हांगे बाबू चार वडी भीते पुरिया? हा म्हणे। कोणी भंगीन गिंगीन काही मालम नाही, असो काही काम करी मेलो। हा। कारण केला गो मा। अरे वा। सेवा भाया मळच। हावा। पण धुंडेवाळो लागाच। लागाच। सेवा भाया काय कुई मळच काई? हा, हा। भजन केला गो। काई?